जवना के लोग पसंद ना पूरा पसंद करके प्यार आशीर्वाद और दुलार हो गाना के दिले। नमस्कार प्रणाम। तो सब बतला दी कि ये सावन के लास्ट सोमवारी कले रहे और कले बाबा से दर्शन करके दिल गदगद हो गई। लेकिन आज रउआ सबके हम दिल गदगद करें ये बात से, काहे कि रउआ सबके बतावे वाला बानी कि ये सावन के सबसे बड़ा गाना कौन भइल बा और पवन सिंह खेसारी लाल यादव में कंपैरिजन करके रउआ सबके बतलाएं कि दोनों सिंगर में कौन सिंगर सबसे ज्यादा इस सावन के यानी बोलबम गाना में चलल बाटे लो। तो प्लीज अगर हमारा चैनल बनाए बनी तो वीडियो के लाइक और चैनल के सब्सक्राइब जरूर कर दे। अब रउआ सबके बतलावा तानी कि इस साल के सावन के सबसे बड़ा गाना जवना के लोग पसंद ना पूरा पसंद करके प्यार आशीर्वाद और दुलार हो गाना के दिले वालो। तो रउआ सबके बतला दी कि इस साल के सावन यानी बोलबम के सबसे बड़ा गाना चूड़ी हरी हरी आ गइल बा। जी हाँ, चूड़ी हरी हरी जौन की पावर स्टार पवन भैया के दूसरा गाना। अब रउआ सबके बतलाएं कि पावर स्टार पवन सिंह और खेसारी लाल यादव में कंपैरिजन करके तो रउआ सबके बतला दी कि खेसारी लाल और पवन भैया के गाना दोनों एक दिन रिलीज भइल रहे। जौन की पवन भैया के बोलबम के नाम बा ये भोले बाबा और खेसारी लाल यादव के गाना के नाम बा ये मोर भोला। दोनों गाना में कंपैरिजन करके रउआ सबके बतावा तानी कि कौन गाना सबसे आगे चलल बा। अब रउआ लोग डिस्प्ले पर देख सकतानी कि ये भोले बाबा गाना एक महीना में 21 मिलियन चल गइल बा। उहे रउआ सबके खेसारी लाल यादव जी के गाना दिखा देतानी कि ये मोर भोला गाना साथ साथ आए रहे पावर स्टार पवन सिंह के। लेकिन ये मोर भोला कितना चलल बा तो सिर्फ और सिर्फ 11 मिलियन। अब रउआ लोग के बतला दी कि दूसरा गाना पावर स्टार पवन सिंह के जौन की चूड़ी हरी हरी आयल रहे, रउआ सब देख सकतानी कि एक महीना में 23 मिलियन ही गाना चलल बा। और पावर स्टार पवन सिंह के दूसरा गाना आई बोलबम के 23 मिलियन गाना चल बा। और सबके याद दिला दी कि यह गाना नंबर 1 बा इस साल के सावन के गाना में। लेकिन ये अब खेसारी लाल यादव जी के गाना के देख ली जाना, गाना के नाम बा फूल बेलपात भैया। यो खेसारी लाल यादव के दूसरा गाना और कितना चलल बा मात्र 8 मिलियन। छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए। तो कहीं ना कहीं खेसारी लाल यादव जी आप पावर स्टार पवन सिंह से बहुत ज्यादा पीछे हैं। जहां 20 मिलियन से प्लस है पवन भैया गाना, वही इनका 10-11 में ही रह गया है। और वह सबका तीसरा गाना बतला दी जौन की पावर स्टार पवन भैया गाना बा भोला जी के टोला गाना रउआ सब देख सकते हैं डिस्प्ले पर 8 मिलियन चलल बा। उहे खेसारी लाल यादव के गाना जौन की गाना के जौन टाइटल हो भांग के सवाद भैया, भांग के सवाद गाना बहुत मस्त बा, बेस्ट बा। लेकिन कितना चलल बा 5 मिलियन। तो रउआ सब देख सकतानी कि तीनों गाना में पावर स्टार पवन भैया खेसारी लाल यादव से बहुत ज्यादा दूर हो गए हैं, बहुत ज्यादा पीछे छोड़ दिए खेसारी लाल यादव को पवन सिंह। बाप को भेज, तेरे बस की बात। तो ये साल के सावन के बोलबम गाना में नंबर 1 जाएंगे कौन? पावर स्टार पवन सिंह। तो रउआ लोग के का राय विचार बा कमेंट करके जरूर बतलाएं भैया। का है कि फैक्ट के साथ रउआ सबके दिखले बानी कि पवन भैया खेसारी लाल यादव से बहुत ज्यादा दूर चले गए हैं, बहुत ज्यादा पीछे छोड़ दिए हैं खेसारी लाल यादव को। तो रउआ सब कमेंट करके जरूर बतलाएं कि अपडेट कैसा लागल। मिलत नहीं अगला वीडियो में, तब तक नमस्कार, लव यू ऑल।